जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। त संगवारी हो, फिर से स्वागत है आप मन के एक नया खास ब्लॉग में, जैसे कि टाइटल थंबनेल देख के आप मन समझ ही चुके हो कि आज का खास है। जी हाँ संगवारी हो, आज है मोर बेटा के जन्मदिन, अउ मोर बेटा के जन्मदिन वाले ब्लॉग तो बनना जरूरी है। त अभी संगवारी हो शाम हो चुके है, अउ मैं अभी अपन ब्लॉग ला शुरू करत हूँ। त चलो संगवारी हो, देखो आप मन ह का कुछ हो पाथे तेला, है ना, जितना हो सके दिखाए के कोशिश करहूँ। वैसे सजा वजा डरे हन, अउ खाना पीना भी सब कुछ तैयार है। खाना पीना में का बने है देखथों, हो पाही त आप मन ला दिखाथों, है ना। त चलो फिर चलथन बाहर, अउ लइका मन भी तैयार हो चुके हैं, मैं भी तैयार हो गई हूँ संगवारी हो। बस अभी जो है साड़ी पहन के तैयार हूँ। बाबू कहाथे कि मम्मी ते सूट पहिन, तोला साड़ी नहीं जमे ना, अइसे कहिके, मतलब अभी प्रेगनेंसी में। त मैं हा बोले हूँ कि नहीं बेटा, साड़ी ही डाल लेथों, साड़ी अच्छा लगथे, अइसे कहिके। त ये देखो, साड़ी पहने हूँ। अब चलो संगवारी हो, चलथन, अउ का कुछ हो पाथे देखो आप मन ह। चलो संगवारी हो, शुरू करथन मोर बेटा के जन्मदिन ला, अउ देखो आप मन ह, अउ भर भर के आशीर्वाद जरूर से दुहू। त संगवारी हो, आज हे मोर बेटा के जन्मदिन, अउ लइका मन अतना ज़्यादा खुश रहिथे ना जन्मदिन बर कि पूछो ही मत। त अभी जो है बुला हन आसपास के, तेमन आवत हे, जब तक के सब कोई ह फोटो खिंचात रहिस केक के संग म, अउ ये सुंदर से सजान तेकर संग म। त बस ये सब चीज चलत रहिस हवे। काबर कि आखिर में ना जब सब कुछ हो जाथे तब फोटो खिंचाए के बिल्कुल भी समय नहीं मिले, काबर कि सब कोई ला केक वेक खाना रहिथे अउ लइका मन एकदम ज़्यादा परेशान करथे बर्थडे मनाए के बाद म, तेकर सेती। त चलो फिर पहिली हमन फोटो खिंचा लेथन अच्छा से। त चलो फिर अब केक कटिंग ला शुरू करथन। अउ ए दे आगे हे अगल बगल वाली मन ह, त चलो फिर चालू कर लेथन। अउ एकदम वैसे जल्दी ही होथे, फिर भी लइका मन एकदम ज़्यादा खुशी रहिथे ना कि कब करबो, कब करबो करके। त चलो फिर संगवारी हो, काटथन केक बढ़िया से। अउ मैं ह एकरा कैमरा वैमरा सेट करत रहे हूँ, त मोला लगिस कि ये तरफ से अच्छा से नहीं आ पाथे, त ये साइड से मैं ह जो है सेट करे हूँ। ये देखव आप मन, एकरा सब कोई सही से दिखाथे ऐसे करके, काबर कि हर बार ना एक ही तरफ से हमन ह लेथन वीडियो, त वही वही जो है जगह दिखथे इसी टाइप के। मैं कहूँ कि ऐसे लेत हूँ ये बार, ऐसे करके। त एकरा आरती चलत हे संगवारी हो, अउ लोग लइका के जन्मदिन होथे त अउ भी ज़्यादा खुशी होथे, बहुत बहुत ज़्यादा। लइका मन ला त होथे, माँ बाप ला अउ भी ज़्यादा होथे। त आज के पूरा दिन, आज के नहीं, बर्थडे के पहली दिन पूरा पूरा जो है एती तेती म ही गिसे, सामान वगैरह, केक वगैरह ले बर गे रहेन, त पूरा दिन वही निकल गे संगवारी हो। तब ये दूसरा दिन के वीडियो एकदम थकान थकान से लगत रहिस हवे। तब केक ना मैं घर में नहीं बनाए हूँ ए बार, अउ बाबू बहुत जिद करत रहिस कि केक बना मम्मी करके, पर नहीं बनाए रहूँ, खरीद के लेके आए रहेन। त बस सिंपल से जैसे भी हो पाइस, कोशिश करे हन संगवारी हो मनाए के। आशा करत हूँ आप मन ला अच्छा लगिस होही। त एकरा सब कोई ह आरती पूजा करे के बाद म बाबू के में लगात हे टीका, अउ ये देखा ओकर दादी ह, ओकर बहिनी ह, ओकर बुआ मन ह। त लइका मन एकदम ज़्यादा खुश हे, अउ कुछ कुछ लइका मन ह जो पढ़थे साथ में, ओमन भी आए हे। देखा आप मन ह छोटे छोटे से। त चलो फिर संगवारी हो, बने रहो आखिरी तक के। एकरा होवत हे केक कटिंग संगवारी हो, अउ मोर बेटा ह सबसे पहले ये दे खिलात हे अपन बहिनी मन ला, अउ ओमन ला भी खिला दी, अउ हमन भी खिला देबो। त ऐसे करके सब कोई बारी बारी से खिलावत हवे। त बस संगवारी हो, ये सब चीज रहिस हे आज के दिन। अब एकदम ज़्यादा खुश हो गे हे लइका मन, ये देखो। अउ केक भी बहुत बढ़िया रहिस हवे, अउ स्वाद बहुत बढ़िया रहिस हवे, मतलब जैसे चाहिए रहिस हमन ला बिल्कुल वैसे मिल गे रहिस हे। त एकरा देख सकत हव आप मन, बाबू भी एकदम खुश अउ बढ़िया से सब कोई ल केक वेक खिलात हे। का बोलव, ऐसे लग जाथे, काबर कि बहुत जल्दी जो है सांस भर जाथे ना, अच्छा से बोल नहीं पाऊँ। तो जैसे भी आप मन ह एडजस्ट कर लो वीडियो ला। त एकरा संगवारी हो, केक वेक कटिंग के बाद म बढ़िया से सब कोई ला केक वेक जो है खिलाइस हे, अउ केक रखाय हे सामने में, काबर के भी सब कोई ल दूहूँ मैं ह। त सब कोई देवत हे बाबू ला गिफ्ट। मोला कहे रिहिस कि मम्मी कंपास बॉक्स लेबे करके, अउ कलर वलर सेट वेट वाला, त मैं वो सब चीज ओकर बर ले रहूँ, तेला मैं दे हूँ। ये देखव आप मन ह, अउ वो एकदम खास इही दिन बर लेवाए रहिस हे कि मैं ह मोर दोस्त मन ला कहूँ, मोर मम्मी दे हे करके, त ये दिन ही देबे मम्मी करके, त मैं लेके रख दे रहूँ। अउ बस संगवारी हो, ओकर बुआ मन भी ले हवे। जो जरूरत के सामान हे, वही सब चीज हमन लेथन। अउ लइका मन ला जो जन्मदिन में वही सब चीज ला ही देना चाहिए, काबर के लइका मन ला भी खुशी मिलथे अउ जरूरत के ओकर पूर्ति भी हो जाथे। तो बहुत दिन से टिफिन बॉक्स कहात रहिस, अलग-अलग पार्टीशन वाला, त वो वाले खरीदे ओकर बुआ ह, त ओला दिस हे। अउ एक झन बर नहीं, बर्थडे तो एक झन के होथे, पर हमर घर गिफ्ट सब बर आथे, ऐसे ही रहिथे। त एकर एकदम खुश हो गे बाबू ह, देखव आप मन ह देख के। अउ काव्या ला पूरा ओकर एग्जाम हे ना, तो पेन के सेट मिले हे, ओकर बुआ ओकर बर लेके आए रहिस हे। अउ साथ में तीनों लइका मन बर टिफिन बॉक्स, अउ छोटा बाबू बर भी कुछ कुछ। ये देखव आप मन ह। वीडियो पहली से ही बने संगवारी हो, पर एडिट करे म ना मोर बहुत समय लग गे। अउ अभी जस्ट मोर भांचा के भी बर्थडे आने वाला है, तो ओकर भी वीडियो आप मन ला देखे बर मिलही बहुत जल्दी से, व्लॉग में डालहूँ। कोशिश करहूँ बहुत जल्दी डाल पाऊँ, काबर कि वीडियो तो बना लेता हूँ, पर वीडियो ला डाल नहीं पाऊँ मैं ह, यही दिक्कत हो जाथे। तो देखो कितना ज़्यादा खुश है बाबू ह देख के, अउ लोग लइका मन से मतलब मिल के एकदम खुश हो जाथे। त चलो फिर सब कोई ला केक वेक बांटथन संगवारी हो, अउ गिफ्ट रखथन साइड में। त देखे संगवारी हो, बढ़िया से जन्मदिन होइस। ओकर बाद केक वगैरह खाए के बाद म मैं कहेंव कि वैसे तो हमन गिफ्ट दे हन, वो सब चीज ला आप मन ला मैं हा बता दे रहे हूँ का का दे हन करके। अउ एकर जो अउ बुआ हे, यानी कि बाबू के अउ भी बुआ हे ना, मोर चाचा ससुर जी की बेटी मन, त ओ मन ह भी आए रहिस दिवाली के समय, त बहुत सारा गिफ्ट लेके आए रहिस हे लइका मन बर। अउ जन्मदिन बाबू के हे करके, त सब कोई बर अउ गिफ्ट लाए रहिस हे, जेला एमन ला दे दे रहिस संगवारी हो, वही समय दिवाली के समय। त ओकर ओपनिंग वीडियो मैं छोटे से बनाए रहे हूँ, त मैं कहत हूँ कि आप मन के बीच शेयर करना चाहिए, ताकि ओकर मन के जो मया दुलार हे, वो भी ये वीडियो के माध्यम से आप मन ला दिख जाए, अउ मतलब एक याद रहे, अउ मन ला भी अच्छा लगी देख के कि एकर मैं वीडियो बनाए रहे हूँ करके। त एकर बस संगवारी हो, सब कोई बर का का लाहे मैं आप मन ला बतात हूँ। त एकर ये स्टैम्प हरे, अउ एला शायद पुस्तक कॉपी वगैरह में से, जैसे वो इमोजिन दे हे, वैसे टाइप के स्टैम्प लगथे। त ये सोनम बर लेके आए रहिस एला, ओकर मौसी हा, ओकर मौसी होही ना, त ये देख सकत हो आप मन हा। अउ सब बर रबड़ अउ पेंसिल अलग से रहिस ऊपर मन में। अउ एकरा काव्या बर भी, अउ श्रेयांश बर भी, अउ छोटा बाबू बर भी, ते पेंसिल अउ रबड़ तो सबके में कॉमन रहिस ऊपर में। अउ अंदर में का का हे, चलो आप मन ला मैं दिखात हूँ। तो बाबू बर ओकर हिसाब से, अउ काव्या बर ओकर हिसाब से लेके आए रहिस हवे। सब बर जैसे चाहिए बिल्कुल, लइका मन ला जो चीज़ पसंद आ सकथे या जो चीज़ ओमन ला चाहिए वैसे ही टाइप के। त एकरा बाबू बर इलेक्ट्रॉनिक वाले कुछ सामान, मतलब ये बॉक्स हे, जेमे कुछ एक्सपेरिमेंट कर सकथे, लाइट वगैरह जला सकथे, ऐसे वाला ये सब चीज़ रहिस हवे। त एला भी हमन ला समझत लगिस हे। बाकी लइका मन तो बहुत जल्दी एडवांस हे, आजकल समझ ही जथे। तो लइका मन अपन अपन गिफ्ट ल देख के एकदम खुश हो गए। अउ काव्या अपन गिफ्ट ला खोलत हे, देखव आप मन ह। त देखव पेंसिल अउ रबड़, अउ ये छोटा बाबू के गिफ्ट अभी मिले हे, पकड़े हे, तो सबके गिफ्ट ल देख के एकदम खुश होथे कि का हे, का हे करके। अउ ओला भी बहुत प्यारा, बहुत ही सुंदर गिफ्ट मिले, ओला भी हमन खोल के आप मन ला दिखाबो। त एकरा काव्या के गिफ्ट बहुत सुंदर लगिस मोला, सैलाड जो के रहिस संगवारी हो, देख सकत हव आप मन ह, जैसे कि काव्या ला भी पसंद हे, मोला पसंद हे, बिल्कुल उस टाइप के। हमन बिल्कुल भी सोचे नहीं रहेन कि एकर अंदर का होही करके, त देख के एकदम मस्त लगिस हे। ये देख सकत हव आप मन ह, एमे मस्त शंख वगैरह हवे, पूरा सैलाड हे, जेला मस्त सुंदर से लगाना हे। अउ डिजाइन जैसे भी बनाना चाहो बना सकत हो। ये छोटा बाबू के गिफ्ट ला मोला देथे मामी खोल करके, त मैं खोल देथंव। ये देख सकत हो बाबू बर का मस्त लाए हे तेला, अउ पूरा ABCD वाला हे, अउ हिंदी वर्णमाला हे, ते बहुत ही सुंदर हे संगवारी हो। अउ लइका मन ला चित्र ल देख देख के सीखथे इसे करके, त सब कोई बर ओकर हिसाब से लेके आए हे। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला हमर आज के ये व्लॉग हा, बताहू जरूर से कमेंट करके। आशा करत हूँ बहुत अच्छा लगिस होही। त मोर बेटा के जन्मदिन देख सकत हो मनाए हन हमन हा, जैसे भी हो पाइस हवे। अउ सब लोग लइका मन बहुत ज़्यादा खुश हे, अउ मैं भी बहुत ज़्यादा खुश हूँ संगवारी हो, काबर के जितना हो सके उतना करे हूँ। मोर बेटा खुश हे त मैं भी खुश हूँ, सब कोई, है ना। त बस ये व्लॉग ला मैं कहत हूँ कि इही करा खत्म करत हूँ, अउ आप मन से मिलत हूँ जल्दी एक नया व्लॉग वीडियो के संग, काबर कि ज़्यादा बोलथो ना, सांस एकदम भर जाथे। त चलो फिर संगवारी हो, कैसे लगिस नीचे कमेंट करके आप मन बताहू, आशीर्वाद दू मोर बेटा ला, अउ मिलत हूँ आप मन से जल्दी एक नवा वाले वीडियो के संग मा। तब तक बर नमस्कार, शुभ रात्रि।